अमीर बख्श पिताफ़ी नज़म। वञी ओ चंड रिजाला, वञी ओ चंड रिजाला, पीरीअ जे ॻोठ खे चइजां। उते जी था कती सारियूं, जिते जो संग बाजारो, जिते आ ॻोठ खानाई, जिते आ रंग बाजारा, जिते मेहंदी बिना हथड़ा किरारनि जो किसो आहिनि, जिते मेहंदी बिना हथड़ा किरारनि जो किसो आहिनि, जिते सुरमी सवाइ अखड़ियूं बहारनि जो हिसो आहिनि, जिते सुरमे सवाइ अखड़ियूं बहारनि जो हिसो आहिनि, जिते जा वाइरा गूंगा कचूं जोबन तंदूं आहिनि, चपनि जी चीच में अटकियल मुसाकनि जूं मुंदूं आहिनि। उतर ॾे कारड़ा कांगा उॾारियूं था असर वेले, पुराणा मेरड़ा मंज़र उजारियूं था असर वेले। असांजो हर विचन बीठो पुराणे घाट ते आहे, असां हर ॾींहं खे धोई सुकायो वाट ते आहे, असां हर ॾींहं खे धोई सुकायो वाट ते आहे। असांजो चाह थो चूंडे मेरड़ा मुंग खाटोबा, असांजो चाह थो चूंडे मेरड़ा मुंग खाटोबा। असांजी दिलि भरी छोड़िया, असांजी दिलि भरी छोड़िया पीरी जे ॻोठ जा कांबा। असां ॻोल्हे थका आहियूं उहे महबूब पाछोला, असां लाइ अहम ई आहिनि सजन जी ओटई ओला। वञी ओ चंड रिजाला, पीरीअ जे ॻोठ खे चइजां, पीरीअ जे ॻोठ खे चइजां।